बात बता, जब ये सारा काम मन्नै ही करणा है, तो तू मेरे धोरै बैठी क्यूँ है? ओहो जीजा, मैं तो तेरा जी लाण तै ही बैठी थी, ताकि तू भाज भाज के काम कर ले। अच्छा, तू इतनी मीठी बोलेगी तो मैं अपने आप पे कर लूंगा। अच्छा जीजा, एक बात बता। हाँ, बूझ। साली आधी घराली होवै, इस मुहावरे का अर्थ बता। गुलाबो, या वा स्कीम हो है जो दूल्हे तै बताई तै जा है, पर दी नी जाती। जीजा, तू भी बहुत घणा मजाकिया है, पर न्यू नी बेरा मेरी बेबे क्यों गई? अरे, उसने मेरा तीसरे दिन का कलेश कर राख्या था, ना किते जाण दे, ना किसे तै बोलण दे, ना किसे तै बतलाण दे, कत्ती नासां में लठ दे राख्या था मेरे। फेर जीजा, तन्नै उसतै ब्याह क्यों करया था? अरे गुलाबो, मेरे शनि अर राहु और केतु की दशा खराब थी अर मंगल कमजोर था और ऊपर आला भी मेरे स्वाद लेण के मूड में था जब मेरा ब्याह होया था। फेर जीजा, ईब के प्लान सै? ईब के प्लान है? ईब तो मैं पहले प्लस में लागूंगा, फिर देखेंगे। अच्छा जीजा, ले फिर तेरी सब्जी में तड़का लगा दूं, चाल तो। सुणे है के? रुकिए एक बै। ले भाई, टोक दिया, या नी सुधरै। हाँ जी, बोलो। आज ड्यूटी पर ना जावै नै? देख मेरा नया सूट, किसी लागू हूँ? सच्ची बताऊं? हाँ, बताओ। दिमाग तै खाली और शरीर तै भरया। कदे तारीफ भी कर दिया करो। एक तेरे सिवाय सारा गाम तारीफ करे है मेरी। अरे, सारा गाम करे है जब तै मैं ना करता। मत जावे ना आज, मेरा जी थोड़ा राजी है। अरे, जब तै मेरा जी घबरावै सै। कदे कदे तो मैं कहूँ हूँ। मैं तो जाऊंगा। पिछली बार भी इतना बहका के सारे घर की सफाई करवा ली थी। अच्छा सुन, चाय बना दूं तेरी खातर? हाँ, बना दे। अदरक आली? हाँ, हाँ। उसमें थोड़ा पुदीना भी गेर दूं? चल देख लिए। तुलसी है ना, सेहत के लिए अच्छी होया करे, वा भी गेर दूं? शीला, तू एक काम नी करे, उनमें थोड़ा जीरा और राई गेर का छोंक नी ला दे? क्यों मजाक करो जी? अरे और के, तन्ने एक घंटा खराब करवा दिया मेरा। चल, अपना काम कर ले। धन्यवाद भाई। अरे सुनिए भाई एक बै, तन्ने कहूँ हूँ, उरे नै आइए। हाँ। आया। अरे, इस्से गाम का सै तू? हाँ, और के। अरे और सुन ले, पंचायती आदमी सूं। फेर इब कित तै आया तू? मैं सोनीपत जा रहा था पंचायत के काम तै। अरे, सरपंच है के तू? ना ना, मेंबर सूं। फेर क्यां का पंचायती सै? अड़ै तै सरपंचां नै कुछ ना मानते, अर तू तो एक मेंबर सै। किमे काम की बात हो तो बता, ना मैं चालूं। अरे भाई, मैं तो नू बूझूं था, तन्नै बिल्लू फेट्या है कितै राह में? वो भी सोनीपत जा रहा था। मैं के पड्डी बिठा के ले गया था उन्नै, मन्नै के पता साला कित सै। अरे ओ, मेरा जिगरी यार सै वो, उसके बारे में जे एक शब्द भी कह दी ना, मेरे तै बर्दाश्त नहीं होगी। अरे, इतनी तो कदी उसकी बहू नै भी मेर ना ली, जितना तू हेज दिखा रहा। मन्नै हर वो आदमी दुश्मन दिखे है जो मेरे दोस्त की बुराई करे। वाह भाई वाह, थारी दोस्ती। एक बात तो सै। के? शराबी आदमियां की दोस्ती सुनी तो थी, पर आज देख भी ली। अरे ओ, फद्दू मान गया के तू? ना ना, शराबियां का के मानना। के कही? अच्छा कुछ ना, फिर मैं चालूं। मैं नू बूझूं था, वो देख्या के किते? अरे यार, तू भी किसी बात करे सै। शराबी आदमियां का एक ही ठिकाना होया करे। कुण सा? दारू का ठेका। अरे आज तो वो खसम उड़ै भी कोन्या, सारे ठेक्यां पै हांड्या मैं। अच्छा रे, ये तो गहरी समस्या होगी। उनके घरां पूछ ले तू। अरे गया था उड़ै भी, उकी बहू नू बोली शहर में जा रहा है। अच्छा रे। हाँ रे। कोई ना, चिंता ना करे, आ जाएगा। देख ले इतना उसकी बाट, और मैं चाल्या। ठीक सै भाई। आजा दिखावेंगे कसूता हरियाणा, आजा दिखावेंगे कसूता हरियाणा। नाने के घर तै लुगाई की आवाज, फंडो तो नहीं आगी? जाके देखूं। नाने, ओ नाने। आजा पंडे की बहू। जीजा, या कुण है? या म्हारे चौकीदार की बहू अर मेरी शुभचिंतक। नाने, या मैडम कौन है? पहले तो कदे ना देखी। आई तो या काल है, देखेगी कित्ते? अच्छा, दूसरा ब्याह कर लिया के? अरे ओ, या तो मेरी साली है, अर मैं तो एक के ब्याह करके पछता रह्या। जीजा, क्यों मजाक करे है? जे मेरी बेबे गेल्या ब्याह न होता, तो मेरे जिसी साली कड़े ते मिले रे? नाने, काम की घणी आट थी, तो हम के मर गए थे? साली बुलाने की के जरूरत थी? अरे, या तो अपने आप आई है, छुट्टी हो रही थी, एंजॉय करण आगी। देखिए, कदे एंजॉय एंजॉय के चक्कर में के। ओ बेमाता, अपने अच्छे विचार अपने धोरे राख। जीजा, थारे गाम के आदमी ने बिल्कुल भी बोलण की तमीज नहीं है। हाँ, हैं, ये दो चार गिणे चुने हैं। अरे, एक काम कर, हमने अपनी सब्जी में तड़का लाया है और रोटी खाण का टाइम हो रहा है, जा अपना काम कर ले। दिखे है, तड़का तो लाग लिया। के बोल के गई है जीजा या? अब हांडण दे ने। आए भांडे आली, थमी एक बै। आए, मन्ने बोले से के? आए, भांडे तो तू ले रही, और किसने बोलू थी? हाँ जीजी, बोल। आए, बोलू के? न्यू बता, मेरा लोग कित से? लोग तेरा, बूझे मेरे पे, मन्ने तो अपने का ए ना बेरा कित से वो। आए, तेरे लोग का मन्ने के करणा से? पर मन्ने न्यू सुनी से, थम दोनों लोग लगाई मेरे खसम ने बका रे सो। सुणे मिंडक सी आंख्यां आली, ना तो मैं तेरे खसम ने जानती अर ना जानना चाहती। अच्छा, इब जानती भी कोन्या। अरे भोला नू कह था कि बिल्लू बका रहा है, अर कल उसने थारे घरां बड़ता भी देख्या वो। म्हारे बड़ता देख्या था? ए मुंह संभाल के बात करिए, म्हारे घर चौपाड़ ना से। थारे बड़ते देखे थे? किसकी बात करे तू? देख किसी अनजान बने से, इब जानती भी कोन्या। आए, जब कोई हो भी गा, धरती ने सर पे ठाण ने हो रही। ए, वो मेरा खसम पतलू राम। अच्छा, वो तेरा आदमी से के? कोई शक से? ना, ना, इब तो पक्का यकीन हो गया, दोनों एक के खेत की मूली सो। ए, के कहना चाहवे तू? जीजी, मैं नू कहना चाहूँ सूं, अपने के लगाम घाल कर राख, म्हारे आला तो है ए राना, जब तेरे आला उसकी गेला रहेगा, तो वो भी बिगड़ जागा। ए, म्हारा तो खेला खाया से, तू अपना ब्योंत देखिए। देखना के है, इब नौकरी लाग जागा, दो रुपये आण लाग जाएंगे और सहज सहज दारू भी छूट जाएगी। ए संतो, तने म्हारे आले का इतिहास ना बेरा। इसी से दो नौकरी छोड़ के आ रहा वो दारू के चक्कर में। आए, यो तो शेर ने सवा शेर फेट गया, टाइम रहते संभलना पड़ेगा। एक बात बता, तने कदे उसकी दारू छुटवाने की कोशिश ना करी के? ए जीजी, के सुधारना से? बालक बड़े हो लिए, आधी जिंदगी कट ली, आधी और कट जाएगी। आए, मैं तो नू सोचू थी, अक शराबी तै मैं परेशान हूँ, पर जीजी तेरा दुख तो मेरे तै बहुत बड्डा है। फिर बता कित से वो? म्हारे ने तो घरां बड़े दो दिन हो लिए। तेरे आला आया था उसने ढूंढता ढूंढता, मन्ने तो उसतै कह दी, मका बिल्लू तो अपनी वर्दी समाण जा रहा है। आए, यू तन्ने के करया? म्हारे आला तो बिना पिए नशे में रह से, और वो तो उसकी बाट में अड्डे पे बैठा रहेगा। अच्छा? हाँ। जा ते जीजी, टोह ले अपने पतलू राम ने, कदे चाल चाल के और पतला हो जाओ। ए जीजी, मैं तो न्यू सोचू थी, तू भी शराबी की बहू और मैं भी, अक मेरा दुख समझेगी, पर तू तो मेरे सवाद लेण लाग गई। जा टोह ले अपने खसम ने, तेरे भी के सवाद लेने हैं। ठीक से, फिर फेटूंगी। मैं एक शराबण कम थी, जो या एक और आगी। देखो क्या होगा। सुनो, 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 गाम आली चौपाड़ में पलसन बटण लाग रही है, लेण पहुंच जाइयो। अरे भाई, तू गाम का चौकीदार से के? के बात है, हौलदार दिखूं सूं? हाय, सारे माणस नीम की ढाल कड़वे बोले से, कोई तो ढंग तै बोल लिया करो। अरे ना ताई, वा मेरी बहू है ना, मन्ने किसे लुगाई तै बात नहीं करण देती। ओ भाई रोई के, पहली बात तो मैं तेरी ताई कोना लगती, और दूसरी बात मैं के तन्ने फोन पे बात करण की कहूँ सूं? और के कहवे है तू? पहले अपनी चीज बता। मैं न्यू कहूँ थी, तू मेरा एक काम कर देगा के? हाँ, कर दूंगा। 100 रुपये लागेंगे। रपी तो मैं तन्ने 150 दे दूंगी, पर तू मेरा काम करके दिखा। हाँ, तो ठीक से, बता के काम से? काम यू से, सारे गाम में मुनादी कर दे के पतासों का बटेऊ पतलू खू रह्या से। अच्छा? हाँ, और जो उसने टोह के ल्याओगा, उसने गर्मा गर्म एक कप चा मिलेगी, वो भी पतासों के हाथ की। वाह, बहुत बड़ा इनाम धरया, कंजूस किते की। अच्छा, तो इस काम ने छोटा ला रहा से? पहले तो मैं आदमी ने अपने घर लेके जाऊंगी, फिर अपने हाथ चा बनाऊंगी और फिर उन्ने प्याऊंगी, फिर उसके जूठे कासण धोऊंगी। बस बस, समझ गया मैं तेरा सारा दुखड़ा। तू पहला 150 रुपये दे। ना ना, पहला काम, फिर दाम। हाँ, या लुगाई जात होए स्याणी से। चल ठीक से, मैं कर दूंगा मुनादी सारे गाम में। ठीक सै, तेरा भला होगा। भला ना कराणा मन्नै। पीसे दे पीसे, तेरा लोग पाओ चाहे ना पाओ। री झोली मैं भरूंगी। पतासो नाम सै मेरा, मैं मीठा मीठा बोलण जाणू सूं बस। के सोचण लागी ताई? फेर ताई कह सै रे? अरे कोई ना कहता। चाल तैं, अपणे काम पर लाग जा। ठीक सै। ठीक सै। आज फिर बैरण बाहर बैठी सै। कदे इसके में मेरी दादी समरती का भूत फेर बड़ गया हो। भाज ले महावीर, इतने इसकी नजर पड़ै मेरे पै। महावीर। ओ तेरी के, फंस गया भाई। हाँ संतो भाभी। उरे नै आ। के बात, क्यूकर मुंह सा लको कै लिकड़ै था? किमे कांड करकै आ रहा है के? अरे ना संतो भाभी, न्यू जाऊं था किते कोई कांड ना हो जाए। के मतलब है तेरा? मतलब यू सै, तेरी तबीयत तो ठीक सै ना? मेरी तबीयत के के हो था? कती ठीक सूं मैं तो। ना ना, मैं कदी तेरे में दौरे आ जा सैं ना, फिर तेरे में भूतणी बड़ जा सै। महावीर, तू इब ताई उस बात पर अटक रहा है। सुणे, ना तो वा कोई भूतणी थी अर ना दौरे थे। फिर के था भाभी? वो तन्नै कूणी मारी थी ना, आज तै दुखै सै। वे तो तेरै मजाक मजाक में लाग गी। अर सुण, वे तो काम तै बचण की मारी न्यूए डोंडरे कर दिया करूं। तू सही भाभी, मजाक का मजाक करगी अर देही भी तोड़गी अर काम तै बचगी। और के, दिमाग लड़ाया करै संतो, समझा? हाँ, एक बात बता, बिल्लू कित सै? मन्नै के बेरा? तन्नै ना बेरा तो किसनै बेरा? एक आदमी बूझै था अड्डे पै उन्नै, अर उसकी बाट में बैठा है। आया तो था वो पतलू राम उसनै टोहता टोहता, अर उसनै टोहती टोहती उसकी बहू आगी। फेर? फेर के, मन्नै दोनूं भंडा दिए, अब वो तो शहर में जा रहा है। भाभी, सही दिमाग लड़ाया तन्नै। बताई थी ना, जब मन्नै अपणे सिर तै मुसीबत टालनी हो ना, तै मैं दिमाग लड़ाया करूं। कुकर? महावीर, छालू के तो उलास नहीं लिया ना तू, दादी का कह्या एक काम नहीं करता। मेरा असर हो गया दिखा, भाग ले बस। ए, लागै तो वही है, पर धोरै जाके देखूं। हाय, देख सत्यानाशी कित बैठा सै। तेरा नास हो जाए तेरा। अरे पतासो, तू क्यूकर आगी? जुकर तू आ गया बटेऊ, शर्म आवै सै तन्नै सत्यानाशी? शर्म आण नै के मन्नै कोई भुंडा काम करया सै? तन्नै सारे गाम में मलोटा सा मंगवा दिया, पतलू सै के, पतलू सै के। अरे पतलू बैठा आड़ै। क्यों? मन्नै के कही थी, मन्नै टोहन्ते हांडिए गाम में? तन्नै तो बहाना चाहिए मेरे पाछे तै घर घर हांडण का। अच्छा, हांडूं फिर मैं ए सूं, घरां चाल तू एक बै। क्यों? के करूंगा घर नै जाके? मारूंगा मेरी सासू की के? ना, मैं तन्नै कहूं थी जी, एक बै घरां चलो आराम तै। हाँ, अपणी हद में रहा कर, कदे बिल्लू की बहू बन के देखती हो, सारे बिल्लू ना सैं। हाँ, ये तो मन्नै बेरा सै जी। पीऊं जरूर सूं, पर मेरे रूल रेगुलेशन हैं। ठीक है जी, चलो घरां, अपणे रूल उड़ै दिखाइए, बालक बाट देखैं सैं। हाँ, न्यूए रहा कर, घणी आगे चालण की जरूरत नहीं सै। ठीक सै, चलो इब। चल। एक्शन। ये बात, कल तू सालों को लकड़ा था। अरे ना संतो भाभी। तेरी माँ की टांग है, डायलॉग तो बोलण देता मन्नै पूरा। चल उल्टा। एक्शन। ए जीजी, के सुधारणा सै? बालक बड्डे ने हम बुला के दोबारा। एक्शन। तन्नै सारे गाम में मलोटा सा मंगवा दिया, पतलू सै के, पतलू कै सै के। एक्शन। ना, ना, कदे कदे तेरे में दौरे आ जाए ना, फिर वो भूतणी बड़ जाए। बड़ जाए, कोनी बड़ै, आगे ना। एक्शन। हाँ, एक्शन बोले पाछै हाथ पकड़ै ये। तब बचगी। मैं डायलॉग भूल गई। और के, दिमाग लड़ाया करै संतो। और के। एक्शन। के बात है, हौलदार दिखूं सूं? हाँ, ये सारे माणस नीम के जड़े सैं, कोई तो सारे। एक्शन। करे। अरे महावीर, छल्लू के तो उलास नहीं ला रहा तू, ए, रुकिए। बाजा, रुके क्या चाहिए? एक और खा के जागा। एक्शन। अच्छा, तो एक्शन। ये बात क्यूकर मूसा लको के लिकड़ै था? पहला मेरा डायलॉग सुन।